जय जोहार संगवारी, स्वागत है आज के खबर की वीडियो वाले ब्लॉग में, झगड़ा लड़ी वाले ब्लॉग में। अउ पता नहीं कैसे तो कई झन रिसा जाथे हैं। अउ जब अब तुरंत से हंसे, ओकर बाद नहीं वीडियो बनाए बर, नहीं तो कुछ काम बर काम किया था, पता नहीं तो रिसाए तो का गोठियाना चाहिए, नहीं गोठियाना चाहिए नहीं। ते रिसाए का अभी 2 मिनट पहले जस्ट, हैं? ते 2 मिनट पहले रिसाए का, हैं? तेरे नहीं गोठिया का मोर साथ। ले, ले मत गोठिया। भाई, मैं का कहे हूँ तोला? का कहे? का कहे? का कहे? अरे आजकल भारी एकदम ब्लॉग में भारी ध्यान देथे ना, ब्लॉग काय काला एडिट करथे, काला एडिट करथे। अरे तेरे मोर से नहीं उठा दे, मैं उठा दो। संगवारी, आज के ब्लॉग ला मैं शाम को चालू करता हूँ। आज दिन में इच्छा नहीं होइस हे, थोड़ा सा काम में बिजी रहा हूँ, है ना, इस कारण मैं दिन भर आज बाबू ल खिलात रहा, बेचारा बाबू रोत रहिस हे, अबे एक नींद पर रहिस हे, सोए रहिस हे दिन भर बाबू। त फालतू फेंक मत, मैं ह जागत रहे हूँ, एक कन सोए नहीं हूँ, बात करत हस, अपन बोलत हस, ये सोए रहिस कि ये, काला? एक कन सोए नहीं हूँ, सीधा दे दे, मतलब, एक ए दई, आरो जैसे माछी नहीं मारी तैसा। माछी नहीं मारना है, माछी तो मुड़ी मारना तो बने ऐसे होई। ऐसे मारे थे, ऐसा में माछी मर जाते। ऐसे कर दे, और कुछ नहीं। आज अभी छीनी हुआ थोड़ी तो मुड़ी यार। तब मैं बाबू ल खिलात रहे, दिन भर खिला हूँ, बेचारी सो, एकर का है, नींद पूरा नहीं होने की ना, एकर नींद पूरा होने दे हूँ मैं, संगवारी हो, इतना अच्छा मतलब, फेंके मत कर। इतना अच्छा पति सब ला, फेंके मत कर। इतना सुंदर पति सब ला मिले, मोर जैसे पति। समझ आ नहीं, इसने कथे। सब फेंका के संगवारी हो। संगवारी कमेंट करके कहू, कई झन लड़की मन कथे, खिले जाऊंगा, ऐसे पति मिले सकी के। तो हम काहे का? हैं? हम लोग कमेंट का करते? तो इसमें कौन झगड़ा? इसे पूरा इतना झगड़ा करते, इतना झगड़ा करते। ते तेरी सास में उठा मोर से जा रहे, फिर सास 5 मिनट पहले। हैं? हाँ, मत कर, सास है। देखा, अभी के बजे थे? 5:30 होते हैं, उधर 5:30 बजे थे। और देख, अभी 10 मिनट के अंदर मोर संग उठे, देख बे। और कोई हम तो स्पेलिंग तक नहीं जाने संगवारी हो। स्पेलिंग तक नहीं जाने की। एडिट की स्पेलिंग जाना, एडिट की स्पेलिंग। हैं? मैं कह रहा हूँ नहीं, 5 मिनट गोठियाही के। तो ते पूछे तो बताओ ना। तो नहीं गोठिया हम कहा रहे। तो संगवारी, मैं रहा बाबू सो है अभी। संगवारी हो, बाबू सो है। मैं रहा, आज मुन्नी कहाँ, मुन्नी तक गए का है? ओटेपन मेला गए कथे। हम ओटेपन मेला जाबो लगे, लेकिन लास्ट में। हम जाबो सातवां, आठवां, नौवां को भी एक दिन जाबो। कैसे बोली? जाबो नहीं, ओटेपन मेला जाबो नहीं? हैं, सत्य नहीं गोठिया कहा थे। तो पूछबे तो जवाब नहीं देबो। ओटेपन मेला जाबो। हमर टाइम होथे ओटेपन मेला के झन कमेंट कर ना, मैं बनाऊंगी ना ब्लॉग, ओटेपन मेला जाबो कि बताऊं कि अच्छा एकदम फटरे अपन बता दिस। तो ते कैसे चल पे ओटेपन मेला? कैसे? स्कूटी सिखा दे, मैं चल। स्कूटी स्पेलिंग जानथस? हमेशा स्पेलिंग मत पूछेगा, समझे कि नहीं? एक झन नहीं बोला, कहेगा, ये करा है कमेंट, ते हमेशा भाभी ले स्पेलिंग का पूछते, जानथस कि मैं जान भी कमेंट खूब ज्यादा हो, पहले देख पास हो बीएससी ला, जानथस ते? सुनथस? सुन ना, ले देख बीएससी पास हो, इसलिए एक बार पहले स्पेलिंग पूछता हूँ। तो संगवारी मैं का कहे ब्लॉग में आज दिखाबो। मुन्नी मन के गाड़ी मन, ये कहाँ जात हे? कहाँ जात हस? मुंडी मुंडा मन आगे। ये दे, एक झन आतंकवादी। अरे! ये चड्डा में गे रे? हैं? इही वाला रे सब, मड़ई में? हैं? ना, रुक ना यार भाई, बोला दे ना। मुंडी, मुंडी। रुक, कहा, बोलन दे, कहा था जब। मुंडी, मुंडी भाई, ओकर बड़े पापा, तोर पापा मन गइस हे, पापा मन? हाँ। हैं? अउ, असली पापा? अउ मम्मी हरे? तोर मम्मी हरे? ये मन सबो के गे रिहिस हे, हमू मन जाबो एक आध दिन। हमन का जाबो, हमन लास्ट में भराइस बने, बने भराइस रे। हैं? झूला झूले हो? का झूला? ऐसे हवाई जहाज ऐसे ऊपर नीचे होथे ना, हाँ, हाँ। तैसे मोला उ कूदे। अब मुंडी कहाँ सुत गे का? हाँ? मुंडी? रोवत हे का? रोवत हे? जागा से। जा बुला ला। चालू कर दिस, अपन बनाए हे वीडियो, मोर तरफ प्रश्न करथे। कैसे कर? लगा के मोला चल वीडियो में कमेंट बॉक्स में। मुंडी होते हैं, आलसी से लगा था एकदम। नहीं लगे, चल। मैं एक बार पाँव पर। एक बार पाँव पर ना। ये प्यार से, प्यार से, प्यार से। बोला जान बोले, हाँ, सुकून कहि के मोला कभी बोले हस, हम तो कभी बोले हस का? सुकून? भूखन नाम सुने, भूखन हम आदमी, भूखन साहू। ऐसा हाथ मत धरेगा, वीडियो में लगता है हम लोग। हाँ, गुस्सा मत यार। चल ना यार। ए, देख, देख, ये प्यार से बोल, प्यार से। चल ना जी। ऐसा नहीं है, ये मजा नहीं आया। फिर से, एक बार फिर से। फिर जाने चलो। क्या बोले, क्या बोले? चल ना। जानू साहू, ओहे के। साहू बोले हूँ मैं। ले कनक बना। नहीं लागे, कन नहीं अभी, मतलब अभी। दाढ़ी बना था, बनाए होगा वीडियो बना के। नहीं लागे। बने दे। आज के बारे में मनी। भारती देवांगन सही बोला, सही बता। अपन चैनल में वीडियो बनाए बर बत्ती धर के रहा है। अरे कमेंट बॉक्स में इंग्लिश वाला क्वेश्चन पूछ दे आजकल। हाँ, इंग्लिश वाला क्वेश्चन पूछे हवय। तो हमेशा बेइज्जती करत मोर इंग्लिश पूछ पूछ के। और ऐसे नहीं पूछो, कैमरा चालू है तब पूछ पूछ। हाँ, उसको तो लेके जाओ। आज खाना ना खाए मिलही, नहीं मिलही ते। काट दूंगा वीडियो ला। वहाँ पे सोच अलग रूम में। भूरी के भूरी। हाँ, भूरी। देबे वीडियो हम डालबो। हाँ, भूरी, बने, बने। तब यार, घूंघटो ला। भूरी। अब फोन नहीं लगाऊँ, घूंघटो ला, एक दिन नहीं लगाऊँ। This चित्र यार, मिस you, miss you. नहीं डालो, मिस you करके। और गाली दे दे, डाल। तोर बिना का होही मोर जिंदगी के? हैं? हैं? मैं तोर बिना नहीं रह सकूँ, मैं तोर बिना। फालतू फेंके मत कर। चालू हो गई? बस। अब कब बोल रहे थे? चालू कर दे तो। अब मैं ना बिरयानी बना रही हूँ। चालू कर दे, कैमरा ला। ठीक, चालू कर ना। ठीक है। चालू हो गई। प्याज डाल के अब भूंजा थे। का का डाले? लहसुन डाले थे? लहसुन, प्याज बस। लहसुन, प्याज डाले। चावल पका थे हम। इसमें बनाथे नहीं? विनय है। विनय? विनोद है। काला? बैक कैमरा से। तो संगवारी हो, तो आदत है मुंडू ब्लॉग में, मुंडू ब्लॉग। Hello guys, hello guys, ये देखो नहीं दे, ए, रोने का नहीं।